जय जोहार संगवारी हो। संपूर्ण छत्तीसगढ़ न्यूज़ चैनल न्यूज़ छत्तीसगढ़ म आप जम्मो दर्शक मन के स्वागत हे। हमर कार्यक्रम तिहार रक्षा अउ आज़ादी के, ये विषय म आज आप मन के समक्ष हम चर्चा करे बर अउ सुंदर सुंदर गीत सुने बर इहाँ उपस्थित होए हन। मैं हूँ सुश्री लक्ष्मी करियारे जांजगीर से। मोर संग म हे दीदी रश्मि रामेश्वर गुप्ता जी, जेन ह आपके बिलासपुर जिला से हे, अउ मोर संग हवय श्री उमाकांत टैगोर भाई जी, जे ह कन्हाई बन जांजगीर जिला से उपस्थित होए हे। आवव, एमन के रक्षा के तिहार अउ हमर रक्षाबंधन के तिहार, भाई बहिनी के मया के तिहार अउ हमर गरब के तिहार स्वतंत्रता दिवस के सुघर सुघर गीत लेके आए हे आप मन के लिए। आवव सुनत हन, शुरुआत करथन उमाकांत भाई से। भाई, एको ठा गीत बड़ा सुंदर सा सुनावव, जेमा सबे मंत्रमुग्ध हो जाए। जी, धन्यवाद दीदी। आप जम्मो दर्शक मन ला मैं सादर प्रणाम करत हूँ। आज़ादी के उपलक्ष्य म एक ठन मैं छंद पढ़त हूँ कि सुनिहा। स्वागत। तो सबसे पहले मैं धरती मैया ला वंदन करना चाहत हूँ दीदी। बिल्कुल। कि धरती मैया तोर मैं चरणन माथ नवाऊँ। बहुत सुंदर भाई। कि धरती मैया तोर मैं चरणन माथ नवाऊँ, बोहे जग के भार ला तोरे महिमा गाऊँ। कि तोरे महिमा गाऊँ रात दिन जियत भर ले, दुनिया भर के दुखिया मन के दुख ला हर ले। कि मानवता के पाठ पढ़ा दे लागौं पैया, विनती अतके मोरो हावय धरती मैया, विनती अतके हावय मोरो धरती मैया। बड़ सुघर गीत। तब मैं देश के, हमर पूरा छत्तीसगढ़ सहित पूरा भारत देश के नौजवान मन ला कहना चाहत हूँ। स्वागत है। कि निर्बल के दुनिया नो है भैया, भर के साहस काम करो। कि निर्बल के दुनिया नो है भैया, भर के साहस काम करो, अपने हक खातिर हो के सातिर, बिन मिहनत झन धीर धरो। वाह। पाना अउ खोना, लूना बोना, सब तो अपने हाथ रथे। करथे ते पाथे, गाना गाथे, किस्मत वोकर साथ रथे। वाह, वाह। किस्मत वोकर साथ रथे। एक जवान ह काय कथे अपन देश ला, एला मैं सुनाना चाहत हूँ दीदी। हाँ, सुनाओ भाई, स्वागत। जम्मो ला। कि सेवा करिहौं देश के जब तक हावय जान। बहुत सुघर। अउ धरती मैया तोर मैं नइ जाए दौं सान, कि नइ जाए दौं सान तोर मैं रक्षा करिहौं, कि नइ जाए दौं सान तोर मैं रक्षा करिहौं, दुनिया खातिर मैं हर मरिहौं तब तो तरिहौं। झन तैं रोबे सुन दाई तैं जब मैं मरिहौं, ते जियत भर ले ये भुइयां के सेवा करिहौं, के जियत भर ले ये भुइयां के सेवा करिहौं। अउ मैं वो भाई मन ला कहना चाहत हूँ, जे मन ये आजादी के बाद भी बीड़ी, माखुर अउ नशा म भुलाए हे। संदेश देवा। एहू एक ठन सोचे वाली बात हे। हाँ। बीड़ी पिए, दारू पिए, गांजा पिए भकुआए हे। बीड़ी पिए, दारू पिए, गांजा पिए भकुआए हे, अउ पी के गिरे हे तेकरे डाढ़ा जमो छरियाए हे। बहुत बढ़िया। पर के नशा के रंग मा, पर के नशा के रंग मा, जिनगी रहे ना ढंग मा, आवे खुशी घर मा नहीं, परिवार रहिथे तंग मा। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये हर हमर आजादी के पर्व के नाम से जो मोर अंतस ले निकलिस आवाज, तेन रहिस हे। आपके बहुत सुघर इही दिवस मा, धन्यवाद दीदी, इही दिवस मा हमर राखी घलो तिहार हवय, हाँ। जे भाई बहिनी के मधुरता के तिहार आय। हाँ। तेमा मैं हर बोलना चाहत हूँ। बिल्कुल, बिल्कुल। प्रेम आखर, प्रेम पूजा, प्रेम ये भगवान। बहुत सुघर। प्रेम आखर, प्रेम पूजा, प्रेम ये भगवान। प्रेम के आघू इहाँ गा कोन हे धनवान। प्रेम अंतस जेकरे हे धन्य ओकर भाग। प्रेम ले कारज बने सब अउ मिटे मन दाग। बहुत बढ़िया। प्रेम ले कारज बने सब अउ मिटे मन दाग। बहुत सुघर। आगे संगी राखी आगे, खुशी जमो कोती छागे। के आगे संगी राखी आगे, खुशी जमो कोती छागे। जम्मो भाई बहिनी मन के पावन हिरदे हरियागे। भाई बहिनी के नाता ह सबले पावन होथे जी। के भाई बहिनी के नाता ह सबले पावन होथे जी। भाई जब जब दुख मा परथे, बहिनी धर धर रोथे जी। राखी हर डोरी भर नोहे, एमा ताकत भारी हे। के राखी हर डोरी भर नोहे, एमा ताकत हे भाई। बांध मया ला राखे रहिथे, जमय नहीं मन मा काई। बहुत सुंदर। जे भाई के बहिनी होथे, वो बड़ किस्मत वाला ए। त जे भाई के बहिनी होथे, वो बड़ किस्मत वाला ए। अउ जे बहिनी के कदर करे ना, वोकर जिनगी काला ए। बहिनी सबके बहिनी होथे, हमला ए गुनना चाही। गुनना चाही। के बहिनी सबके बहिनी होथे, हमला ए गुनना चाही। जे बहिनी के कदर करे ना, ओकर जिनगी काला ए। वाह। त बहिनी सबके बहिनी होथे, हमला ए गुनना चाही। तभे सबो नोनी बहिनी मन आघू आघू बढ़ पाही। वाह, वाह, वाह। आगे संगी राखी आगे, खुशी जम्मो कोती छागे। जम्मो भाई बहिनी मन के पावन हिरदे हरियागे। के जम्मो भाई बहिनी मन के पावन हिरदे हरियागे। बहुत सुघर भाई, आपके दुनों रचना में बहुत सुघर सुघर रचना के, समय के जैसे हम तिहार के मिठास तो रहिबे करिस हे, पर जउन आप संदेश दे हो, ओह अउ बहुत ही बढ़िया लागिस हे। धन्यवाद। हाँ, एकर बाद हम दीदी आपसे कोई रचना सुनना चाहबो। राम राम, जय जोहार। आप सब ला राखी अउ हमर भुइयां के पर्व के बहुत बहुत बधाई। मैं हर आप ला राखी तिहार के नाम से एक गीत सुनाना चाहत हूँ। ओमे भाई अउ बहिनी के संवाद हवय। अच्छा। तो स्वागत। हाँ, स्वागत है। चंदा सूरज जैसे घर के उजियार भैया, घर के उजियार। भाग वाले ला मिलथे राखी के तिहार, मिलथे राखी के तिहार। गंगा के धार बहिनी, घर के सिंगार बहिनी, घर के सिंगार। भाग वाले ला मिलथे राखी के तिहार, मिलथे राखी के तिहार। बढ़िया। बड़ सुघर गीत दीदी। बहुत। सुख दुख संग सहिथे मिलके भाई बहिनी, सुख दुख संग सहिथे मिलके बहिनी भाई, बांधे रहिथे डोरी बहिनी भाई के कलाई, भाई के कलाई। बहुत सुघर बाबा। सुख दुख संग सहिथे मिलके बहिनी भाई, बांधे रहिथे डोरी बहिनी भाई के कलाई, भाई के कलाई। संग संग हंसथे, संग संग रोथे, मया सात कुल के डोरी मा पिरोथे, मया सात कुल के डोरी मा पिरोथे। एक बिना दूसर के मन अंधियार वाह, वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। मन अंधियार। भाग वाले ला मिलथे राखी के तिहार, मिलथे राखी के तिहार। चंदा सूरज जैसे घर के उजियार भैया, घर के उजियार। भाग वाले ला मिलथे राखी के तिहार, मिलथे राखी के तिहार। चार दिन रहना, दुख सुख सहना, भाई मोर मइके के मोहर गहना। चार दिन रहना, दुख सुख सहना, भाई मोर मइके के मोहर गहना, मोहर गहना। हीरा मोती अइसे मोर भाई, तोर बिना सुन्ना बहिनी मोर कलाई, तोर बिना सुन्ना बहिनी मोर कलाई। मइके अउ ससुरे करथे उजियार बहिनी, करथे उजियार। भाग वाले ला मिलथे राखी के वाह, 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 तिहार, बहुत सुघर, बहुत, वाह, वाह। राखी के तिहार। चंदा सूरज जैसे घर के उजियार भैया, घर के उजियार। भाग वाले ला मिलथे राखी के तिहार, मिलथे राखी के तिहार। गंगा के धार बहिनी, घर के सिंगार बहिनी, घर के सिंगार। भाग वाले ला मिलथे राखी के तिहार, मिलथे राखी के तिहार। बहुत सुघर दीदी। सुघर, बहुत सुघर। जैसन आपके कोकिल कंठ, वैसे आपके सुघर, बहुत सुंदर रचना, एकदम मया पीरित से भाई बहिनी के ओतप्रोत। धन्यवाद लक्ष्मी। मैं एक रचना सुनाना चाहत हूँ। हाँ। हमर छत्तीसगढ़ जैसे सुंदर सुघर भुइयां पूरा विश्व में नहीं है। नहीं, नहीं है, नहीं है। अउ हमन बड़ भाग वाले हन, जौन धरती महतारी, छत्तीसगढ़ महतारी के कोरा मा जनम लिए हवन। सही बात। हमला अपन अचरा मा सकेले गे। हाँ, सही। तो हमर भुइयां के तिहार स्वतंत्रता दिवस के उपलक्ष्य में मैं कुछ संदेश देना चाहत हूँ हमर भाई बहिनी मन ला, जौन की छत्तीसगढ़ ला छोड़ के बाहर विदेश में जाके बसे अच्छा, अच्छा, हाँ। बिल्कुल, तो मैं उनला कहना चाहत हूँ, स्वागत। हमर भुइयां के गीत ला, हमर भुइयां के गीत ला गा के तो देख, हमर भुइयां के गीत ला गा के तो देख, चटनी अउ बासी खा के तो देख, चटनी अउ बासी खा के तो देख, दुनिया तैं किंजर ले संगी, फेर एक घांव छत्तीसगढ़ आके तो देख, एक घांव छत्तीसगढ़ आके तो देख। दया हवय मया हवय, दया हवय मया हवय, नइ हे चुगली चारी। दया हवय मया हवय, नइ हे चुगली चारी। भुइयां बर पीरित हवय, भुइयां बर पीरित हवय, नइ हवय गद्दारी। बहुत सुघर। बहुत सुघर। एक घांव, बस एक घांव महानदी में डुबकी लगा के तो देख। वाह, वाह। दुनिया तैं किंजर ले संगी, फेर एक घांव छत्तीसगढ़ आके तो देख। वाह, वाह। हाँ। दुख अउ सुख ला, दुख अउ सुख ला महतारी मेर गोठिया के तो देख। गोठिया के तो देख। सब तीर गोठियाथन हमन, महतारी ला भुला जथन, बिल्कुल, जब हमन बड़े हो जथन। बड़े हो जाथन, हाँ। सुख अउ दुख ला महतारी मेर गोठिया के तो देख, मया अउ पीरा ला बता के तो देख। एक घांव, बस एक घांव महतारी के चरण म माथ ला नवा के तो देख। दुनिया तैं किंजर ले संगी, फेर एक घांव छत्तीसगढ़ आके तो देख। एक घांव छत्तीसगढ़ आके तो देख। बहुत सुघर दीदी, बहुत ही सुघर आपके रचना रहिस। छत्तीसगढ़ महतारी अउ आपके राखी गीत बहुत प्यारा। कल भोजली के घलाव तिहार हवय। बिल्कुल, बिल्कुल। एक ठो छोटे से रचना भोजली के ऊपर। स्वागत है दीदी आपके। स्वागत है। देवी गंगा, देवी गंगा, लहर तुरंगा हो, लहर तुरंगा। हमरो भोजली दाई के भींजे आठो अंगा, आहो देवी गंगा, आ देवी गंगा। देवी गंगा, देवी गंगा, लहर तुरंगा हो, लहर तुरंगा। हमरो भोजली दाई के भींजे आठो अंगा, आहो देवी गंगा, हो देवी गंगा। बड़ नीक लागे अरपाला भरे देखना, अरपाला भरे देखना। अरपा के तीर म रहिथे पड़की परिवना। वाह, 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 बहुत सुघर दीदी। आहो देवी गंगा, आ देवी गंगा। टेंगनी मछरिया नदिया मा कइसे ठाढ़े, नदिया मा कइसे ठाढ़े। अरपा दाई के मया दिन दिन बाढ़े। बहुत सुघर दीदी, बहुत सुघर। आहो देवी गंगा, आ देवी गंगा। अरपा के पानी कोसो कोस बोहावे, कोसो कोस बोहावे। अरपा के तीरे मा जिनगी पहावे, आहो देवी गंगा, आ देवी गंगा। देवी गंगा, देवी गंगा, लहर तुरंगा हो, लहर तुरंगा। हमरो भोजली दाई के भींजे आठो अंगा, आहो देवी गंगा, आ देवी गंगा। बहुत सुघर। बहुत सुघर दीदी, बहुत सुघर। बहुत सुघर दीदी, वाह। देवी गंगा। आपके जम्मो रचना से माटी के महक, सुघर महक आथे। अउ बहुते सुघर सुघर रचना, अउ आप इतना सुघर कोकिल कंठ जैसे कंठ से इतना सुघर रचना सुन के बहुते अच्छा, मन हा हरिया गे। अब हमर बीच म हवय लक्ष्मी बहिनी हमर, जेला पूरा छत्तीसगढ़ प्रदेश जानथे, अउ अपन कोकिल कंठ अउ सुर से, गीत से, राग से पूरा छत्तीसगढ़ के मनखे ला मंत्रमुग्ध करके रखे हवय। तो मैं हमर लक्ष्मी बहिनी ला आमंत्रित करत हूँ, लक्ष्मी करियारे जी, जांजगीर से। धन्यवाद दीदी, बहुत धन्यवाद आपके। सबसे पहली मैं भाई बहिनी के मया पीरित के गीत गाना चाहूँ, बस दो लाइन प्रस्तुत करना चाहूँ। स्वागत। अचिरा ला चिरी चिरी भेजत हँव मैं चिट्ठी रे सुवाना। वाह। के कही दीदी भैया ला संदेश, ना रे सुवाना, के कही दीदी भैया ला संदेश। वाह, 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 बहुत बढ़िया। अचरा ला चिरे चिरे लिखत हँव मैं चिट्ठिया रे सुवाना, के कही देबे भैया ला संदेश। ना रे सुवाना, के कही देबे भैया ला संदेश। मया मा भिंजोय के भेजत हँव दोई सूत रे सुवाना, के कही देबे भैया ला संदेश। ना रे सुवाना, के कही देबे भैया ला संदेश। ना रे सुवाना, के कही देबे भैया ला संदेश। बहुत सुंदर, बहुत सुंदर। धन्यवाद दीदी। अब आप मन के समक्ष हमर गरब के तिहार स्वतंत्रता दिवस के आप सब झन ला बहुत हार्दिक शुभकामना हे। अउ एक ठा देशभक्ति गीत प्रस्तुत। स्वागत, स्वागत। पइया परँव भारत माता के, भारत माता के आज चरण म माथ नवावँव मैं। वाह, वाह। बहुत खूब। बहुत। पइया परँव भारत माता के, भारत माता के आज चरण म माथ नवावँव मैं। मोर धरती मइया, वाह। लागों तोरे पइया, मोर धरती मइया, लागों तोरे पइया, तोरे जस ला मैं हा गावँव, मैं हा गावँव महतारी। वाह, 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 बहुत। तोरे जस ला मैं हा गावँव, सुनावँव मोरे दाई। देवी देवता आए हे तोरे कोरा म वो, भाग अपन सहराए हे। वाह, वाह, वाह। वाह, वाह। देवी देवता आए हे तोरे कोरा म वो, भाग अपन सहराए हे। माता के बचन निभाए बर इहाँ रामे ह जी अउ किसन बंसी बजाए हे। वाह, वाह, वाह। वाह, वाह। माता के बचन निभाए हे, इहाँ रामे ह जी अउ किसन बंसी बजाए हे। मोर धरती मइया, वाह। लागों तोरे पइया। वाह, वाह, वाह। वाह, वाह। मोर धरती मइया, लागों तोरे पइया, तोरे जस ला मैं हा गावँव, मैं सुनावँव मोरे दाई। तोरे जस ला मैं हा गावँव, सुनावँव मोरे दाई। महिमा गावँव भारत माता के ओ, मोर भुइयां के ओ, ए देश अबड़ महान हे। वाह। बहुत सुंदर। महिमा गावँव भारत के, मोर भुइयां के ओ, ए देश अबड़ महान हे। मुल्ला बाचय गीता इहाँ, पंडित ह जी देखव पढ़य कुरान हे। वाह, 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 वाह। बहुत सुंदर। मुल्ला बाचय गीता इहाँ, देखव जी पंडित बाचय कुरान हे। मोर धरती मइया, वाह, वाह। लागों तोरे पइया, मोर धरती मइया, लागों तोरे पइया, तोरे जस ला मैं हा गावँव, मैं सुनावँव मोरे दाई। तोरे जस ला मैं हा गावँव, सुनावँव मोरे दाई। तोरे जस ला मैं हा गावँव, सुनावँव मोरे दाई। बहुत सुंदर। तोरे जस ला मैं हा गावँव अउ सुनावँव मोरे दाई। बहुत सुंदर, मन गदगद होगे सुन करके। बहुत बढ़िया, बहुत सुंदर। अभी रुकबो एक छोटकन ब्रेक बर। ब्रेक के बाद आप मन से फिर मुलाकात होही। तब तक आप मन देखत रहो हमर संपूर्ण छत्तीसगढ़ चैनल न्यूज़ 36। जय। ब्रेक के बाद आप मन के फिर से एक बार बहुत स्वागत हे। आवव, हमर ये कार्यक्रम, विशेष कार्यक्रम ला फेर आगू बढ़ात हन। अउ दीदी कति फेर आथन अउ ओकर बहुत सुंदर कोकिल कंठ जैसे स्वर में फिर से एक गीत सुनत हन। दीदी, एक गीत फिर सुनाहू, बहुत ही अच्छा गीत गात हव आप। सुमधुर। सुमधुर गीत। वाह। मैं आप मन के सामने प्रस्तुत करत हूँ छत्तीसगढ़ महतारी के वंदना। अच्छा। स्वागत है। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, तन मन अर्पित तोला। बहुत सुंदर। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, तन मन अर्पित तोला। आए हौं दाई तोर शरण मा, आए हौं दाई तोर शरण मा, आशीष दे दे मोला। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, तन मन अर्पित तोला। जय हो, जय हो भुइयां, तोर मया के जनम जुग दाई, बने रहय वो छैया। वाह, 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 वाह। तोर मया के जनम जुग दाई, बने रहय वो छैया। वाह, वाह। दीन दुखी के काम में आवंव, देव ला झन बिसरावंव। धरम करम मा मन ला लगावंव, जग में नाम कमावंव। अरपा पैरी सोंढूर महानदी, अरपा पैरी सोंढूर महानदी, के तैं प्रेम दे मोला। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, तन मन अर्पित तोला। वाह, वाह, वाह। जय हो, जय हो भुइयां, तोर मया के जनम जुग दाई, बने रहय वो छैया। वाह, वाह, वाह। तोर मया के जनम जुग दाई, बने रहय वो छैया। माटी चंदन ए भुइयां के, अमृत असन हे बानी। वाह, क्या बात। माटी चंदन ए भुइयां के, अमृत असन हे बानी। हवा इहाँ के पावन दाई, अमिट अटल हे कहानी। हवा इहाँ के पावन दाई, अमिट अटल हे कहानी। वाह, वाह। दूध असन पानी मा दाई, दूध असन पानी मा दाई, तर जाही चोला। वाह, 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 वाह। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, तन मन अर्पित तोला। वाह, वाह, वाह। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, तन मन अर्पित तोला। जय हो, जय हो भुइयां, तोर मया के जनम जुग दाई, बने रहय वो छैया। तोर मया के जनम जुग दाई, बने रहय वो छैया। डोंगरगढ़ खल्लारी खैरागढ़ के राजा रानी। क्या बात, क्या बात। डोंगरगढ़ खल्लारी खैरागढ़ के राजा रानी। भैरव बाबा राजीव लोचन करथे इहाँ निगरानी। भैरव बाबा राजीव लोचन करथे इहाँ निगरानी। महामाया दाई भुइयां के, महामाया दाई भुइयां के, करथे सिंगार सोला। बहुत सुघर। वाह, वाह, वाह। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, तन मन अर्पित तोला। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, तन मन अर्पित तोला। आए हौं दाई तोर शरण मा, आए हंव दाई तोरे शरण मा, आशीष दे दे मोला। वाह, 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 कतका सुंदर, वाह, वाह, कतका सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर, वाह। तन मन अर्पित तोला, छत्तीसगढ़ के पावन भुइयां, तन मन अर्पित तोला। जय हो, जय हो भुइयां, तोर मया के जनम जुग दाई, बने रहे मोर छइहां। तोर मया के जनम जुग दाई, बने रहे मोर छइहां। बहुत सुघर, बहुत सुघर, बहुत सुघर दीदी, बहुत सुघर। माता, छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद हम मन पर बने रहे। अब भाई से एक रचना सुनना चाहबो। हाँ, धन्यवाद दीदी, आप सबो ला फिर से प्रणाम करत हूँ। ये राखी के जौन तिहार हे, हाँ। भाई बहिनी के परब आय, ओमन के प्रगाढ़ जो रिश्ता हे, रिश्ता हे, हाँ। एकर आय। हाँ। फेर तभो ले आज बेटी मन ला, बहिनी मन ला, नोनी मन ला कतको झन बने शिक्षा नहीं देवय, त कतको झन बेटी ला कथे कि बेटा हर बढ़िया हे। ते संबंध में मैं कहना चाहत हूँ कि हाँ। बेटी पढ़े, बेटी बढ़े, आघू रहे संसार मा। बहुत सुंदर। बेटी पढ़े, बेटी बढ़े, आघू रहे संसार मा। बेटी बिना सुन्ना जगत, बेटी रहे परिवार मा। सुघर संदेश भाई। बेटी जिहाँ लेथे जनम, ओकर बने बड़ भाग ए। बेटी फरी ए जल असन, गुस्सा करे मा आग ए। बहुत सुघर। बहुत बढ़िया। तब मैं एक ठन आल्हा के माध्यम से एक किस्सा रखना चाहत हूँ। बिल्कुल, बिल्कुल भाई, स्वागत है। कि लाला घर जब बेटी जनमी, अच्छा। कि लाला घर जब बेटी जनमिस, हबरस ले मूड़ी धर लीस, सोचे राहय बेटा आतिस। अच्छा, हाँ। कि सोचे राहय बेटा आतिस, मन मा दिन भर उड़ावय टीस, सब झन हाँसय ताना मारय। बहुत सुंदर। कि सब झन हाँसय ताना मारय, बेटी जनमे हावय तोर, अब करलाई होही भैया। अच्छा। कि अब करलाई होही भैया, खेत खार ला दीही बोर, लागा बाजा मा लदकाबे, ओकर करबे जभे बिहाव। रामू कहिके मेछा अइठय। वाह। त रामू कहिके मेछा अइठय, रोजे मारे भारी ताव, मुचुर मुचुर रामू बड़ हाँसय। अच्छा। ए मुचुर मुचुर रामू बड़ हाँसय, सोचय हे बेटा दू मोर, नाव बढ़ाही जग मा ए मन। अच्छा। कि नाव बढ़ाही जग मा ए मन, मूड़ उठा के रेंगय खोर, लाला घर जब बेटी जनमिस। लेकिन किस्मत उल्टा पर गे। लेकिन किस्मत उल्टा पर गे, जेकर फल ला रामू पाय, ओकर तो दूनों बेटा मन रहय पढ़े बर जी पछुआय। अच्छा। अब दिन हर लाला के आगे। बहुत के अब दिन हर लाला के आगे, बेटी पढ़ लिख अव्वल आय, नंबर ला के अफसर बन गे। लाला अब नइ फूले समाय, बेटी जब अवतरथे भैया। बहुत बढ़िया। त बेटी जब अवतरथे भैया, कतको झन दुख मा पर जाय। कोनो कहिथे बेटी होतिस, बेटी ला काबर नइ भाय। लाला घर बेटी जब जनमिस, त बेटी ला बेटा अस जानव। बिल्कुल, बिल्कुल। त बेटी ला बेटा अस जानव, दूनों मा झन अंतर होय। जेकर ममता ले दुनिया हे, ओहर झन अंतस ले रोय। मान बढ़ावव बेटी मन के, के मान बढ़ावव बेटी मन के, बड़का जेहर करथे काम, बेटा ले जादा बेटी मन ऊंचा करथे घर के नाम। लाला घर जब बेटी जनमी, के लाला घर जब बेटी जन्मिस, हबरस ले मुड़ी धर लीस। वाह। सोचे राहय बेटा आतिस, मन मा दिन भर आवय टीस, लाला घर जब बेटी जन्मिस। बहुत सुघर रचना, बहुत सुघर। धन्यवाद। अब एक फेर विदा लेहे के समय आगे, हम सबे दर्शक मन करा विदा लेवत हन। अब फेर अइसने एको ठन फेर कार्यक्रम म अउ बहुत सुघर मया प्रीत राखे रहिहा। गीत गोठियाए फेर जुरियाबो। तब तक के लिए आप जम्मो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो। संपूर्ण छत्तीसगढ़ न्यूज़ चैनल, न्यूज़ छत्तीसगढ़ म आप जम्मो दर्शक मन के स्वागत हे। हमर कार्यक्रम तिहार रक्षा अउ आजादी के, ये विषय म आज आप मन के समक्ष हम चर्चा करे बर अउ सुंदर सुंदर गीत सुने बर इहाँ उपस्थित होए हन। मैं हूँ सुश्री लक्ष्मी करियारे जांजगीर से। मोर संग म हे दीदी रश्मि रामेश्वर गुप्ता जी, जेन ह आपके बिलासपुर जिला से हे, अउ मोर संग हवय श्री उमाकांत टैगोर भाई जी, जे ह कन्हाईबंद जांजगीर जिला से उपस्थित होए हे। आवव, एमन के रक्षा के तिहार अउ हमर